नमस्ते प्रणाम। देखिए योगी उदय सूरदास जी बैठे हुए हैं, इनसे कुछ सवाल पूछा जाएगा और वो ये आपका बताएंगे। बताइए सूरदास जी। हाँ बाबा। कहाँ चले के बा? चले के बा बारात में आज। कहवा हो? मैं घरिया में बारात आवता, वही में चले के बा। रहो सबे के चले के बा तो चली। ओमे निमंत्रण हमरो बा, हमरो चलही के बा। हाँ हाँ तो चली, बढ़िया बढ़िया व्यवस्था बा। अच्छा ई बताई। हाँ बोलो। बोलो लोकल ना बुझेला कि कब पतल गिरल, कब पूरी गिरल, भरपेट भोजन हो जाला। देखी हम बताव तनी रउआ के। सब आदमी हाँ खाए लागल नु, तब हमारा बुझा लगनु कि अभी पतल गिरता आ पूरी चलता, अच्छा तब बुझाए लगला। अच्छा ई बताई, चलिए साथ ही चलते भाई जनो। हाँ हाँ। 3 गो बात खाली याद कर ले हम, 3 बात। कौन कौन बात याद करे के बा बताई तो नी दादा, बताई तो। इहे बात। हाँ। एक बे खोखब नो। हाँ हाँ। तो बुझब कि पतल गिर गइल बा। हाँ आ दूसरका बे खोखब नो। हाँ। तो बुझ जाए कि सब आइटम गिर गइल बा। आ तीसरका बे खोखब नो तो बस खाली भोजन करे के के बा। हे। बस हाथ लगाए तुरंत भोजन मारे लगे। अब तनिको देर ना तो पछुआ जाई तो फिर अधूरा रह जाई, पेट ना भरी रह। रेडी। तब चली, बढ़िया बात कहले बानी। चली रउए सबे संगे हमहू चली। हाँ, चल। मोटरसाइकिल पर हाँ अब बैठल जाओ। हाँ बैठी। हाँ चलो बैठो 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 बैठो। हाँ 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 चली। चल दिया। चल दिया।